खोपा म डारे फुंदरा, जिया वो। साले अतका रात के मोबाइल कोचकत, तैं अभी ले सुते बे? हव गा, ए दे थोकन अउ सुतत हंव। हट, तैं सुत बे। हव। नींद नी परत साले। ए साले मुड़ काला ढाक के सुत गे, गरमाथे एक तो। तंदक के मर जही हकबका के। हट रे साले गंवार। मोबाइल ला चलात अंदर अंदर देबे। थोड़ा बस खेलत रहेंव गा, 2 मिनट अउ त फेर ले लेबे। चुप। दे दे। चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे। ये दादा। पापा। साले बिहनिया बिहनिया डरवात हे। आजकल करहल करहल सपना मुहिच ला काबर आथे, अइसे लागथे। दिन रात सुतबे त अइसनेच होही बेटा। ले त सुत जा। चल। हैं? काम के ना काज के, दुश्मन अपन बाप के। दिन रात सुतई साले, काम हो त कर ले कुछ। तोर संगवारी मन ला देख, कइसे कमात हे बढ़िया। तैं साले खात हस गाड़ा कस, बइला घूमत हस। दू पैसा कमाते तब तोर पता चलतिस बेटा। हट, जात हंव मैं घर छोड़ के, नी रहंव मैं तुम्हर घर। दिन रात कमई कमई। अउ जा न बे, काला डरवात हस। कमा कमा बोलत हंव ना का, जात हंव घर छोड़ के मैं। जाए बर जात हस ना, त दू पैसा कमा के आबे साले। ना पैसा कमा के, हाँ, तब देखबे। मोटर गाड़ी बंगला, सब चीज कमाहां। अउ सुन, वापिस आही के मत सोचबे, अब नहीं आने वाला। अरे तैं निकर रे। ए रिक्शा ल तो मैं सपना में देखे रहेंव। ये वही हरे का? अरे नहीं बे, सपना के चीज कहाँ सच होही? भैया, भाटा पारा लेगबे का गा? हव ना भैया, लेगहूँ ना गा। गाड़ी म चढ़ा के। चल छोटू, बैठ। हाँ, गाड़ी म चढ़ा के ले जाहूँ तोला वो बेमेतरा के। कुछ खोना हे, कुछ पाना। ए भैया, गाड़ी ला जल्दी चलाना, मोला हे भाटापारा जाना। गाँव म नइ रहना हे मोला, 20 रुपया दूहूँ मैं तोला। 20 रुपया? अब उहें मोर कमाना खाना। कभू 20 रुपया म गए हस भाटापारा? ले 50 रुपया ले लेबे यार, लेकिन लेग जा मोला भाटापारा चल। ले ठीक हे, चल। एहू चीज ला तो मैं सपना म देखे रहेंव, त का मोर सपना सच होवत हे? का पता? ए, कुछ खोना हे। तोर हेल्पर ला मुरई खवा देस का यार? का होगे दादा, कोन मर गे? उठ भाई उठ, लागिस वागिस थोड़े। साले चलाए नइ आय। अरे, एहू ला तो मैं सपना म देखे रहेंव, मतलब मोर सपना म देखे हर बात सच होवत हे, यानी कि अब मोर सपना म मोला भविष्य दिखे लग गे। तोर आँखी नइ दिखे, ठोंक दे। का कमाल के सुपर पावर मिल गे मोला। अउ दांत ला दिखा खांसत हे, ठोंक दीस। साले, ए ह रिक्शा चलात हे, ये दे। तोर आँखी नइ दिखे रे कनवा। गलती होगे भैया, माफ कर दे। हट बे। ले तुमन निपटा, मैं निकलत हंव। Thank you भगवान, अतना कमाल के शक्ति दे बर। मोर कर भी सुपर पावर हे, मतलब मैं भी अब सुपर हीरो। जल्दी से घर चलत हंव अउ सुत के अपन भविष्य देखत हंव। एला कइसे भुला गेंव? ले भाई, जल्दी जा। ए, साले घर में नींद नइ आत हे। ए भगवान, नींद आ जा। का करंव? हट, घर में नइ सुतंव। अब सोए बर कहाँ जांव? कोन से जगह सुतहूँ? हाँ, ये जगह ठीक हे। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए जोड़ी कइसे कहूँ तोला मोला लाज लगथे। ए जोड़ी कइसे कहूँ तोला मोला लाज लगथे। ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? लगथे। जोड़ी कैसे कहूँ तोला मोला। साले कंजर बंद होइस। कोने मारत हे साले? साले मोला मारबे? अबे ये काय रे? साले नंगरा हो, मैं तुमन ला कुकुर दिखत हंव बे? कुकुर के पिला ला के बिठारे हो मेला। साले हमर रेडियो तोड़ दे बे, मारे रे। साले मोर नींद ला खराब करते हो, मोला मारहू साले। मोर से पंगा ला, आइंदा गांव में दिखा मत साला। ए मेर बढ़िया हे, ए मेर कोई डिस्टर्ब करेच नहीं सकय। त ये साले मन मोर भविष्य मारने वाला हे। इकर आए के पहिली उठ के भाग जाहूं मैं। वैसे पहली बार पेड़ में सुते त हाथ गोड़ पीड़ात हे से लागथे। साले अब तक मोर सपना भविष्य में घटत रहिस हे, पहली बार वर्तमान में कैसे घट गे? दिन मान सूत परत तेकर सेती हरे तइसे लागथे। वही के भैया घर जाके रात के सूत हंव। लेकिन घर कैसे जाहूं, साले मन सुअर कस पीटे हे, रेंगत नहीं बनत हे। फाइनली रात हो गे। चल अब अपन भविष्य देखूं। भैया, रोहरा जाना हे का? ई सोच रहा था, जा, जा। धन्यवाद भाई। मुतासी लागत हे। अब कंटिन्यू करथन भविष्य ला। छेड़ मोला, नहीं जाऊं, भाग। चल बोला, चल। छोड़ रोगहा, मोला जान दे। चल बे। ये दे, ये दे। सपना, सपना, सपना? कौन सपना बे? सपना मतलब ड्रीम, ड्रीम। सपना देखत रहे हूँ। साले तोला शरम आथे बे? 8 बज गे हो ते अभी भी सूते सूते सपना देखत हस। अरे तैं का जानबे गा मोर सपना के बारे में? चुपचाप रह अउ चल नहा खोर साले। बात तो ऐसे करत जना मन एकर सपना सच हो जाए। हट, मोला जल्दी जाना है और रद्दा बताना है। ये साले पागल हो गए का? बैगा उगा देखाय लगे का जन? कतका बेरा ही साले है, रद्दा बताना है जल्दी। कोन ला रद्दा पूछंव? हाँ, आवत हे। अरे रुक, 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 रुक। रोहरा जाना है ना? हाँ। सीधा निकल, सीधा मिलही रोहरा। चल, चल, चल। वैसे तोला कैसे पता चलिस यार, मोर रोहरा जाना है? अरे मोला कैसनो पता चले भैया, तैं निकल ना यार, तैं निकलबे तभे तुमन आही। कोन आही? तोला का लेना देना, तैं निकल चुप। नहीं, लेकिन बता दे तो कैसे जानी? अबे साले गंवार, चल निकल, नहीं चार झापड़ दा, हाँ। कैसे वैसे तैं मोला चार झापड़ दे देबे, हैं? हाँ? कैसे वैसे चार झापड़ दे देबे तैं मोला? गाँव का आग मोला मत चमका रहे तैं। वाह, आन गाँव कैसे है? मोर ममा गाँव है। ममा गाँव? कोन हरे तोर ममा, बतात कोन हरे? जीरा लाल हा। ए, वो दुकान वाला है ना? ओला डर्राहा बे, 5-5 हजार उधारी लेके रखे हूँ, हाथ नहीं लगा सके। हाथ लगाही त गाँव छोड़ दहा, 5000 ला का काम ना पाही। हमी मन ला आँखी देखात हस तैं हा। मोर बर मत तमक, नाक कान ला फोड़ दूँ साले। महूँ फोड़ दूँ मोरो जगह हाथ हे। ओमन आ गे। तैं निकल यार, तैं बाद में फोड़ लेबे। अरे रुक, रुक, रुक। मैं नहीं, चल ओती, चल, चल ओती। चल ना बे। चल। चल बे। बचावा, छोड़, छोड़, छोड़। ए, बहिनी, बहिनी। पर नारी बहिनी समान। मोर सात झन गर्लफ्रेंड अउ दू झन डौकी छोड़ के अउ मोर बहिनी ला छेड़त हस। सारा बेटा एक्शन नहीं करन देते। मार हाँ साले। काला मार बे साले। मार ना रोगहा ला। ये तो, ये तो, ये तो। मार ना जी, मार ना, मार ना। अरे मार, मार, मार। हाँ। रोगहा मोर गोसइया ल मारत। गोसइया? ये बदबू तोर गोसइया हे? हाँ? मुतासी लागत हे। चाय बना के लावंव का जी तोर बर? अरे आज का बात हे, भारी मूड म लगत हस। परन दिन मैं अपन मइका जात तीजा माने ला। वाह, तीजा उजा माने नइ जाना हे बे। जान दे ना जी। नइ जाना हे बोल देंव ना। मोला जान दे ना। मोला जान दे ना मइके बाबू के दादा, तोला का मुड़ धोगे धरे हे। काबर जाबे तैं मइके बाबू के दाई। दाढ़ी मेछा ल बढ़ा कथस, मेछाहिन गतर के। मोला मेछाहिन कथे। पोरा के तिहार बहिनी नीक लागे ओ, तीजा पोरा के तिहार। ये माता श्री पिता श्री को क्यों मार रहे हो? ये हा छोटे मोटे झगड़ा हे पुत्र। मोबाइल ला धर अउ जा ओती कोंटा म फ्री फायर खेलबे, भाग। अबे पहिली मोला उठा। मैं नइ राहंव रोगहा, जात हंव अपन घर। बोरी उरी ल खूंद दे। अरे रुक, रुक, रुक। नहीं रुका। ये दादा, छोड़ मोला। सॉरी भांटो, मैं नइ जानत रहेंव गा। वइसे होथे घर म होय करन भाई झगड़ा लड़ाई। काली मैया अउ रक्त बीज कस, वइसे का बात हे झगड़ा? देख ना रोगहा, मोला तीजा माने ल नइ जान देते। ये दे ना गा, बाकी दीदी तहूँ एकदम मेछा दाढ़ी ल बढ़ा डरे हस वो। कटवा ना भैया एकर मेछा दाढ़ी ल, सैलून वैलून लेगना। का होगे? ओती ल देख। ये दादा। ये भांटो बचा ना गा। अरे वो मारे टाइम कंकालिन बन जाथे मैं। हट साले रोगहा हो रे, अपने मन माईलोगिन बनाथे अउ साले मोला मेछाही मेछाही कहिके चिढ़ाथव, मैं टूरा हे ठीक हंव साले, आज के बाद नइ बनंव मैं भैया, वो आज के बाद साले सपना देखा देखा बीच म मुतू करे ल नइ उठंव दादा, ये का माईलोगिन बन, अबे।